अमित जी, ए दरी के चुनाव परिणाम ह बड़ा चिंताजनक हे। हमन ह सोचत रहेन 400 पार करबो कहिके, साले मन ह 200 म लटका दिन। मोदी जी, 400 पार नहीं होइन त का होगे? सरकार तो हमरे बनही। ते एनडीए के बात तो जानथस ना, हमर दू झन अउ दक्षिण डहार के हीरो मन हे ना, हमर साथ दी, भरे ढोलमुल ढोलमुल करथे हे कन, लेकिन बात ला साले हमरे मानही, सरकार हमरे बनही। देखबे फेर ओ जा साल मोदी सरकार जिंदाबाद जिंदाबाद चलही पूरा देश म। इही बात के मोला भारी टेंशन हे अमित जी। ए साले मैं वो दरी काला धन ला लाहूं कहिके जीते हंव, ओकर बाद वाले पंचवर्षीय योजना म मैं ह सोचे रहेंव पूरा 2 करोड़ रोजगार दहूं कहिके, अउ बनाए मैं ह काला, उही मंदिर मस्जिद म पूरा सब ला झंझकोर के रखे रहेंव। लेकिन साले ले 5 साल म बड़ा दिक्कत हे गा, रोजगार पानी देना, शिक्षा देना, रोड देना, बड़ा टेंशन हे। साले मंत्री मन के बंटवारा मैं कइसे करंव कि मन कम से कम पैसा म पूरा व्यवस्था ल चला सकय, बड़ टेंशन हे अमित जी। त टेंशन झन ले मोदी जी, ए दरी के पूरा मंत्री विभाग के बंटवारा के जिम्मेदारी ना मोला दे दे। काला गोबर उठाए के जिम्मेदारी देना हे, काला रसायन के देना हे, काला चप्पल जूता के देना हे, अउ काला टीवी म फोड़ एकदम हुड़ हुड़ दबंग वाले देना हे। तैं बिल्कुल टेंशन मत ले, मैं अपन हाथ म मंत्री मन ला सबला मंत्री पद के शपथ दिलवाहूं। लेकिन तैं कोन विभाग म रहिबे, बहुत टेंशन हे। तोर टूरा ओ हर हे, ओ टूरा दिन भर क्रिकेट क्रिकेट करत रहिथे। मैं अपन गृह विभाग म एकदम मस्त हूं भाई, तैं मोर टेंशन मत ले, मैं ह इहीच म रहिहूं। घर कुरिया पैसा खाए म कुछ अलगे मजा रहिथे गा मोदी जी, तैं समझत नहीं बात ला। पैसा तो तैं खा लेथस, जवाब जनता मन मोला दे लगथे। वो आजकल साले वो मीडिया वाले मन ह घेरी बेरी साले पाछू पड़े रहिथे। अब ये रेलवे स्टेशन म हमन बइठे हन त काबर बइठे हन तैं जानथस? वो मन ला अगोरत हन मैं, वो एनडीए सरकार के सहयोग करही कि वो दूनों झन ला भैया साहब आदमी आवत होही। हाँ, वो मन ला ते दरी देल लगही सीट, अउ भैया मंत्री पद म घलो देल लगही दू चार झन ला। बड़ दिक्कत हे, जे ढुलमुल ढुलमुल सरकार चलही 5 साल ले, कइसे विकसित भारत बनाबो, वो टेंशन हे। बात तो सही कहा देत मोदी जी, देख ताक के दरी सब झन ला मंत्री पद के शपथ दिलवाना हे दादा, अउ 5 साल ले कइसनो करके ढोल मटोल करके चलाना हे गा। कइसे गा मोदी जी अउ अमित जी, तुमन तो कहत रहेव एनडीए के सहयोग करहा त ट्रेन म आहा, ट्रेन म जाहा, घेरी बेरी तुमन विदेश यात्रा करहा कहिके, अउ साले ह सरहा ट्रेन म तुमन ह बुलाए हवा, साले ल खाए पिए के जुगाड़ न काहीं के जुगाड़। हाँ गा, तहूँ तो रेलवे मंत्री रहे, का विकास करे हवस? अउ मोदी जी ला तैं घेरी बेरी सुनात रहिथस। कबे तुमन अइसने करहा त मैं कांग्रेस डहार चल दहा, पर तुमन ह जीतत रहिहा चुनाव ला, फेर चुनाव होही ना तब तुमन ला समझ आही। पाँव हाथ जोड़ा नायडू जी, तैं अइसन झन बोल दादा, कांग्रेस डहार त गलती से झन जाबे गा, वो इंडिया गठबंधन वाले मन ह बड़ा खतरनाक हे, पूरा देश मन सहयोग करत, कइसे गलती से हमन ह जीत देन। हाँ, त इही बात ला याद रखे रहिहा, देख ताक के भैया मंत्री पद के विभाजन करहा, साले हो मोर खाता म गोबर विभाग, खाद विभाग, अउ जो है बछरू विभाग, अउ स्वास्थ्य विभाग, अउ मलेरिया विभाग पूरा आना चाही। त गोबर विभाग ला तैं का करबे गा? आए गोबर चोता दिमाग के, गोबर विभाग म मैं ह मिथेन बनाहा, अउ उही म ट्रेन ला चलवाहा, तहन देखबन कइसे झटका खाऊं पैसा मन ला। है ना अमित जी, तैं देर संतोष कर ले भाई, तोला गृह विभाग मिलही, अउ गृह के गोबर ले ला नायडू सरकार ला दे दे, मंत्री पद के शपथ होवन दे एक बार, देखबे त कइसे रही छड़ा हमें। मोदी जी, तोर सेती मैं चुप हो जात हूँ, लेकिन एला तैं समझा के रख, 5 साल म कहूँ एती तेती ढुलमुल ढुलमुल करही ना, साले ला मैं फिर से चुनाव करवा दहूँ, बिल्कुल हरवा दहूँ, भले कांग्रेस जीता, लेकिन एह नहीं जीतना चाही। नायडू जी, तोर संगवारी नीतीश ह कहाँ गए? साफ साफ मना कर दिसे, मैं सरहा ट्रेन म नहीं आवों कहिके, वो प्लेन म आवत होही। चलो प्लेन डहर जाबो। कइसे नितिन जी, तैं तो कहत रहे हमर एनडीए सरकार म मोर भारी सम्मान हे कहिके, तोला तो रिसीव करे घलो कोनो नहीं आए। अभी रिसीव करे नहीं आए त का होगे? साले मतलब जब मंत्री पद के शपथ होही, अब मंत्री पद के बंटवारा होही, तब ही मला नहीं बताहा। ज्यादा से ज्यादा मंत्री विभाग ला मैं ही रखा, तब ही मला समझ आही मैं कोन देन हा। ले ना, दिख जाथे एनडीए सरकार म तोला कतेकन मंत्री पद ला देवत तेन हा, लुपुर लुपुर मारत हस तेन हा, रेहे बर गठबंधन म, अउ अइसे फुटानी मारत हस जइसे मने सर्वदल म तहीं जीत देत तेन हा। गठबंधन म हो त का होगे? मोर बिना एनडीए सरकार म पत्ता घलो नहीं हिला। 5 साल म इमन ला रोवा के नहीं रख दहूं ना, त मोरो नाम फलाना नहीं। कइसे नितिन जी, तैं कुकुर खांसी वाले ला संग म धर के काबर लाए? एला मैं एक कन मंत्री पद के आगू पाछू में घूमन दो मैं भाई। देख नितिन जी, मोला कुकुर खांसी बरोबर कहत हे। ए साले मन ला जाना नहीं, मैं दिल्ली के सरकार हूँ, फिर पंजाब म सरकार बना डरे हूँ। केजरीवाल जी, तैं एक कन टेंशन मत ले, तैं जानथस ना एनडीए सरकार म मोर कतना धाक हे, एक कन लुटुर पुटुर करही ना, इकर सरकार गिरा दहूं मैं ह। कइसे मोदी जी, तैं निर्मला बिना एक कना नहीं घुचस भाई, अब तो एकर साथ छोड़ दे। अरे नितिन जी, कइसे निर्मला जी के हाथ ला छोड़ दंव? असली हकदार तो इही हरे, सरा देश के पैसा धन दौलत तो एकरे हिसाब किताब म रहिथे, एकर पाछू ला मैं छोड़ दहां त मैं कहाँ के रहिहां ददा? देख मोदी जी, मैं तोला साफ साफ बतात हंव, ए दरी वित्त विभाग मोला मिलना चाही, मोर अकाउंट म सरी देश के पैसा रहना चाही भाई। अबे, तैं अपन औकात से ज्यादा बात करत हस। वित्त विभाग सिर्फ निर्मला जी के हाथ म रही। है के नितिन जी, एनडीए म तोर कोई इज्जत नहीं है ददा। टूरी जात के मया म तुम सब भुला गे रहिथव। अरे भैया, देश के विकास ला आगू बढ़ाना है अउ देश अउ दुनिया म अपन नाम ला आगू बढ़ाना है। तुम समझव नहीं हो, ए माई लोगिन के जात ला तुमन हा वित्त विभाग ला दहव ददा, त देश के बंटाधार कहाँ होही? देख रे रोगहा, तैं सोच समझ के गोठिया कर। मैं वित्त विभाग ला अपन हिम्मत अउ अपन दम से हवं। काला कतना पैसा देना है, एकर हिसाब किताब एक माई लोगिन ह ज्यादा जानथे। अउ तैं रोगहा, तुमन ला वित्त विभाग ला दे दहा त तुमन गुटखा, दारू, पानी अउ मुर्गा, बोकरा म पूरा पैसा उड़वा दहा देश के। देश के विकास कैसे होही? जानत हव, जानत हव, कतना तहन हिसाब किताब ह आथे तेला। दू अउ दू जोड़े ल कहे, ओ दिन छह कहत रहे, अउ ओ दिन कहे रहे, एक अउ एक कतना होथे कहिके, वह 11 कहत रहे। रोगहा, एक अउ एक 11 नहीं होवय त का 12 होही रे? एक अउ एक 11 नहीं होवय वो, एक अउ एक ला जोड़बे त दू होथे, अउ एक अउ एक ला गुणा करबे त घलो एक होथे। त मोर जगह बड़े बड़े IAS officer, IPS officer, account officer, CA officer, अउ ओती लोकसभा संसद के बड़े बड़े नेता मंत्री सब मोर हाथ गोड़ के आगू पाछू घूमे रहिथे। अब मोला काहे टेंशन, हिसाब किताब के? मोला बस निर्देश देना रहिथे, काला कतना खर्चा करना है, काला कतना पैसा लगाना है कहिके। चल ठीक है, कोई बात नहीं है, लेकिन रक्षा विभाग अउ भैया गोबर कचरा विभाग अउ ओ का कहिथे, तुम जानथव ना, पशु चिकित्सा विभाग, चिकित्सा विभाग ह मोला मिलना चाही। ए मोदी जी, ये तो बड़ा लफड़ा वाले काम होगे। ये गोबर विभाग ला, स्वास्थ्य विभाग ला, वो नायडू जी घलो मांगत रहिस हे, अउ नीतीशो जी मांगत हे, तेला बड़ा दिक्कत हो जाही हमर एनडीए सरकार ला आगू बढ़ाना। हेलो, सुन ना नायडू जी, तैं हा ए दरी भाई गोबर विभाग ला अउ स्वास्थ्य विभाग ला नितिन जी ला दे दे, अउ तैं हा वो गोबर कचरा अउ तरिया अउ खेती बाड़ी वाला विभाग ला तैं संभाल लेते, तो किसान मन के पैसा ह तोर, अउ स्वास्थ्य विभाग अउ गोबर कचरा के विभाग ह नितिन जी के, ओमा पैसा ले खा लिही, बात ह नहीं बन जाही गा, हमर एनडीए सरकार को चलत रही। हाँ, हाँ, ठीक है, तब भैया बाकी विभाग तोर, बाकी विभाग ला मैं नितिन जी ला देत हंव, अउ आगे घमासान युद्ध नहीं होना चाहिए भाई। तुम एनडीए सरकार म तो लफड़ाबाजी ज्यादा है दादा, अइसने करते रहिहा देश के बंटाधार हो जाही। रोगहा कुकुर खासी, तैं हा देख ताक के गोठिया कर, कोन में का बोलना है तो समझ नहीं है। हाँ भाई, ए दरी कम वोट पाए, मतलब सीधी सीधी बात है, जनता मन ला हमर काम पसंद नहीं है। ए दरी विभाग ला देख ताक के बांटे लगही। तैं हा अपन विभाग ला रख, राजनाथ सिंह जी रक्षा विभाग ला रखही, अमित जी गृह विभाग ला रखही, अब बाकी विभाग के बंटवारा समय समय में अउ किया जाही। त तुमन टेंशन मत लव, आगे के पूरा कार्यक्रम मोर निगरानी में ही होही, अउ देश के विकास अउ विभाजन हमर जिम्मेदारी है। ये साले आसपास वाले देश मन ला पूरा छोटे मोटे है नहीं, पूरा अपन में शामिल कर लेबो। तुमन टेंशन मत लव, कश्मीर भी हमारा था, हमारा ही रहेगा। अउ चीन ला जो युद्ध में मन साले मन अक्साई चीन बनाए नहीं, वो मैं वापस ले आहूँ। संगवारी हो, अतना हिम्मत अउ गट्स है हमर भारत देश में कि पूरा विश्व में अपन डंका बजा सकथे अउ बजवा सकथे। त तुमन टेंशन मत ला, वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ आगू बढ़ो, सब ला रोजगार मिलही, शिक्षा मिलही, स्वास्थ्य मिलही। तुम बिल्कुल 5 साल एक कनक टेंशन मत लहा संगवारी हो। त अब हमन आप मन से लेथन विदा। जय हिंद, जय भारत अउ जय छत्तीसगढ़ घलो भैया हो।